लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अब बेरा हो गया अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। विधानसभा के सदन म गूंजिस किसान मन के धान खरीदी के मुद्दा। किसान मन के पंजीयन अउ धान बेचैया किसान मन के संख्या ल लेके सदन म रहिस गहमा गहमी। सदन भीतर विपक्षी करिन नाराबाजी। आयकर विभाग कति ले जारी कार्रवाई के बीच आयकर विभाग के टीम द्वारा करे गईस एक अउ बड़का कार्रवाई। सीएम भूपेश बघेल के डिप्टी सेक्रेटरी सौम्या चौरसिया के भिलाई स्थित बंगला म परिस इनकम टैक्स के रेड। प्रदेश म लगातार जारी आयकर छापा के बीच दुर्ग के जामुल पुलिस एक फर्जी इंस्पेक्टर ला पकड़े म पाए हे सफलता। खाद्य कंट्रोलर अउ ड्रग इंस्पेक्टर अधिकारी बता के करत रहिस अवैध वसूली, एक कार अउ दू आईडी करे गए हे जब्त। मुख्यमंत्री भूपेश बघेल जापान के मुंबई स्थित कॉन्सुल जनरल मिचियो हराता ले करिस मुलाकात। मुलाकात म प्रदेश के मुख्य सचिव आरपी मंडल अउ अपर मुख्य सचिव वित्त अमिताभ जैन रहिस उपस्थित। गरियाबंद म शासन के विरुद्ध 52 शिक्षाकर्मी मन ला क्रमोन्नति वेतन के लाभ देहे वाले आदेश जारी करइया छुरा जनपद सीईओ ऊपर करे गईस कार्रवाई। मुख्य कार्यपालन अधिकारी ला भेजे गईस कारण बताओ नोटिस। छत्तीसगढ़ म शासन कति ले राज्य प्रशासनिक सेवा के चार अफसर मन के करे गईस नवीन पदस्थापना। नवा जिला गौरेला पेंड्रा मरवाही म नवा अफसर मन ला मिले हे नियुक्ति। अब आम जनता ला घलो मिल सकही आधुनिक लैब के सुविधा। राजधानी म निजी लैब के तर्ज म बने आधुनिक सुविधा ले लैस हमर लैब के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव करिस शुभारंभ। अउ प्रदेश म आसमान म छाहे बदरा, मौसम विभाग ले हल्का बूंदाबांदी के संग बरसा के जताए गए संभावना, अउ बाढ़ सकत हे जाड़ा।